ए बइला ले, 40 रुपया जोड़ी हे। 30 रुपया जोड़ी, दू ठन। ढबेल के ले ले। 30 रुपया जोड़ी बइला। ले ले वो दीदी, भाई हो, ले ले, ले ले, ले ले। यार, तैं कइसे एकदम सस्ता म देवत हस यार, पूरा रेट ला गिरा के। कइसे रेट उट ला? हमला पोसाथे, हम बेचत हन जी, हम 10 रुपया म बेचबो जी, हमर बइला हम कतको म बेची। हैं? वो गली कुती गे रहे हो ना? कोन गली? तभे सस्ता मांगत रहिस, तहीं आत हस उही गली ले। नहीं, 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 ये गलत बात। कालिया कभी गलत नहीं करे। 30 रुपया मत देना का। का, कतेक म दंव? 40 रुपया लगा, पूरा धंधा चौपट हो जी यार। 40 रुपया? हाँ। ये कोई पैसा हे, 40 रुपया? दू ठन बइला ल बेचे, तोला कहीं लाज लागथे? 30 रुपया म बेच, 30 रुपया जादा होथे कि 40, नहीं जानस का? 30 रुपया जादा होथे, नहीं वो। ए, हाँ, धान नहीं करत भैया। कोई धान लेवान नहीं, नहीं, 40 रुपया मत बेच। 40 रुपया बेच। मोर ब्रांडेड हे।